हमारा चैनल भोजपुरी इंटरटेनमेंट बिहार का कॉमेडी वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटी को दबाएं। तो हो गईला महतना सब कोई आदमी आइल बना कि हमारा के पूछूं तक नहीं जात कि कन्या क्वेश्चन बारी गरम हो बाटे अलग है ई ना कि आवेला पूरी उड़ी लेके टुंगावेला तो भूख भूख लागल बाटे आखिर जानते बैठ जा मस्त आ सब पूछले रह जा शादी से पहले कि कन्या के का पसंद ह का ना पसंद ह ई ना कि तनी आवेला हमसे पूछेला कि का खइबू ए कन्या का ना खइबू हो के नहीं खियावत अति तो वहां से कम तो कह देती ना कि हमके हर चीज ले आई मुँह के आते के लिए राती के आई वो दूध लेके आई ना अपन काम खातिर ऐसे नहीं मरद होला सर कजी नाम लेते हाजिर हो गई नी नाम लेते देखो तो कि गर्मी भइला मार दे। हां जी गर्मी हो गइल बाटे दे आपको हम ना जानले रही कि हमरे के हाथा ना सेवा करबू आते आते त तोरू को हम हाक देते नहीं मतलब उठाइबो ना कोई नहीं के लिए सही देख लेनी अरे ओहो कैसे त कहाला कि नदी के पानी रुके होला हो कैसे भगवान तारा की कौन हाथ से बनावत रहनो तो हिना से कि लतरी से लजा तो हमरे से हो लजात नहीं कि अब फिर तो ठेहुना तक ले कॉल लेलू हाथ ना बसे हां कहला सुने ना नहीं ले रहो का तो मतलब वो सही रहो पूछला मतलब काले के नहीं लहेंगे अब आज कहां वा अब कहां ये बताइए आपके राती क्या के हाथ अभी कौन गाय है अब पूरी उड़ी कुछ ना टूटी जा मजूरी अब कैसे त कहाला कि माथे पुआ पेटे भूख बर्दाश्त होता है हां मतलब का बर्दाश्त नहीं होता अब रोज रोज हम मजगे ना रहो अब रोज रोज बालू त मान ल कि एगो पहिले एगो रोज रोज त अंतर नु बा अंतर बाटे अरे शुरू दिन जहिया दाल भात मिलेला तहिया त पहिले सोचला ना आदमी मार रही तो रोज तो मिलता ही रही ही तई में आदमी जालन घर में मुर्गा मछरिया खालन नु हां जब ही तई में जालन उहे चीज हो बनेला कतना निक ना लगला तो मतलब हम ये टाइम में खानी ऐसे वो बोलता नाम के लागत कुछ अरे चक्कर ना बा। ऐसा बात तो नहीं खे ऐसे काहे कहतन ऐसा बात नहीं करता ऐसे ना तो बोली अच्छा नहीं खेलागत ना आई कटवइले रहू का वो हमार सखी मजाक में काट डाली कि नोच देले रही सन के नोची ना कहतन मैं नोचले ना रही तो आप तो मार बढ़ा ले बनी आप बढ़े ले हमको अरे हम बोले का भाई कोई हमरा टाइम ही नहीं मिलल मार ही तई में कहता ना मेहरानू के कुल लियावते रगनी कि ना हम दाढ़ी सेटिंग करेनी ना छिलैनी या देख तही पर जसही के तसही आयो अभी उतरल हनी जेउ तेउ मार फल्ला के हिसाब कर चिल्ला के हिसाब कर हमर मन एकदम पिटपिटा गेल खाना उना खोइले हई बा खाना कहाँ खोइले बानी हम तोरा के चल नहीं तनी देख ली के नजर करा बाद खा ली दोनों आदमी एके में अच्छा है कहीं खाने चार बका अजी लोइनो के अब सुनी ना देखो लाइट घूमता उठा दे हनी या कुछ चीनो ना दे हनी अरे त मांगो ना का चाहिए तारा के हमके ना जिंदगी भर खातिर साथ चाहिए अब तो हमरो पता बा कि तारा के जिंदगी भर हम साथ देम और कुछ मांगो ना ऊ ला तो मतलब देवे के आदमी तो साथ रहेला लेकिन एगो दिल से साथ वाला ऊ वाला हमके साथ चाहिए जहाँ मतलब हमके जरूरत पड़ी कि ना मतलब आप साथ रहती तो अच्छा रहित एगो जरूरी थोड़ा होला कि पैसा रुपया रही तबे आदमी साथ रहेला एगो साथ होला ना जब जरूरत पड़ला तब आदमी साथ दे देला वो टाइम हम चाहे गलती रहम चाहे सही रहब वो टाइम आप हमार साथ देम तब हमको खुशी रही देखो मर्दो भी ना चाहला सनू कि औरत के हमारा दुख हो मगर समझदारी करे के चाहिए यनु नु जितना हमके आज प्यार करती हमेशा प्यार कर अरे तारे के हरदम का हम तारे के मोलो के बात करो मुझे थोड़े बात बा हम ऐसे मोला जेल के बात करते हैं जी ले सुहाग रात हो कि आज श्राद्ध रात हो गलती कर गई ना हाँ मोला जिला के बात मत करी आपको कुछ हो जी तो हम कैसे रहो वही सोच ले अरे भाई पगल आता ना जल्दी हो और जाता इना तो 7 जन्म के वादा कर बनी कैसे छोड़ के ई जाए बताओ 7 जन्म में मोल नहीं के परत बतिया ना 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 ये देखो ये बात होला मेरा ढेर चढ़ा के ना बने के चाहिए अब 7 जन्म के साथ मैंने 7 जन्म का लिख के रही कि एक जन्म जिंदे पे एक जन्म जिंदे पे मोला के बादे नु आदमी आवे तो हम अच्छा बता आपके कुछ होके ना देब हम अगर से पहले हम मर जाए ठीक बा ऐसे जन कहा ठीक काहे ना आपके कुछ हो जी तो हम ना रह पाए एकरा से बढ़िया बा कि आप खुश रहम आप रहम हम मर जाए कोनो बात नहीं ऐसा बात नहीं के देखो
हम तारे से वादा करतनी ये मेरा जैसे हम तारे के प्यार दुलार देतनी, जैसे हम आज प्यार दुलार देतनी हरदम दिन हनु। हाँ हम तार हम वादा करतनी वादा करतनी कि तारे हम सही हरदम रखम हनु। हाँ बस अरते बस कोनो तू अपना से फाजुल काम जन करिह, आपसे बिना पूछले कोनो काम ना जो कोनो भी काम करिह तो हमारे से पूछ के, अगर जहाँ हमारा ना बुझाई तो प्रेम से हमारा के समझाई, आ तहारा ना बुझाई तो हम प्रेम से समझाई। अगर खतम अगर हम गुस्सो हो जाता नी तो तू अपन देखी हो कंट्रोल तो कर। सुनी ना, हम आप गुस्सा हो जी चल बन जाई, हमसे खिसियाई बाप मत, हमके मार के ओकर कह दे करे पगली तो रही गलती बा ऐसे काम कर, तब हम साथ हो जी ना। तो आप खिसिया जी तो कैसे हम मनाई? ठीक बा, मनावे के ना मनावे के ठीक बा, हम ना कबू गुस्साई कबू खिसियाई ना। अच्छा एगो बात पूछी, पूछा। आपके से मतलब शादी से पहले बोलत ना ना रही? शादी से पहले देखो ये तो बड़ बात है। अब गाँव में रहनी कहाँ कहाँ रही? हम तो तारा नहीं के पता कि हम ससुराल में रह गईनी। हाँ सासाराम रहने तो कुल तो शहर तो है, पढ़ाई में रह गईनी, छोटी जी के जो के पढ़ता ही रह तो गईनी। स्कूल में कोनो लड़की ऐसे तो होला चलता मुसाफिर मिला है, बोले हंसे ना तो ऐसे ना करे के चाहत रहे। हम रहती तो आपको खूब मोटी हम जन ले रहती अरे तो। पगली अफेयर ना रहे, केहू से फ्रेंडशिप रहे। अच्छा दूरे दूरे वाला ना? दूरे दूरे वाला रहे, 1 बीघा कम दूरी पर रहत रहे कि तारा कहतड़ू के ऐसे ना होई अच्छा से। बतियावत ना न रही मोबाइल से? काहे से कि हम फोन अच्छा हमरा करत रही ना। मोबाइल में कबो व्यस्त बतावत रहे, बीच बतावत ना रहे। ना आपसे कहा हमरा से बात नहीं के भइल। हम जब भी फोन करी ना तो आपके मम्मी जी उठावत रही तो कहत रही कि बबुआ हई काम करता हौ काम करता, हाँ, कहाँ तो तो काहे बतियावत आटे अपन दोस्तन से। तो हम सोचत रही कि केवन दोस्त आता। देखो एगो हम तार के बात बताओ तनी, शक में ना रह जाला। सबके सबसे सब कुछ के दवाई बा, मगर सबके दवाई नहीं के आ बसरते एगो और हो गई विश्वास। जब तू ओकरा पे विश्वास कर लेबू कोनो चीज पे नु, तो विश्वास अगर बनिले रहबू नु, तो अंगवाला तारा के अगर धोखा देता तो खुद तारा ओकरा पछतावा हो, तारा पछतावा ना हो नु। बस अपन तू विश्वास के धरे जन तू रह ना। आपको सही हमारे पे विश्वास बनेले रखो, तब जब हम कभी धोखा ना दे सकी ना। बिना आपसे पूछले कोनो काम ना करब। आप जे कहो के जे रह तेजे रह, हम बिना पूछले कहीं जाइम ना आइम ना। ठीक बा। हम इमा सोचम कि आइलिया त मतलब हाथ ना पैसा लेके आइल बे त मने घमंड करी हम सब कर सेवा अरे करब। ओइसे- मम्मी जी ओइसे- पापा जी दीदी जी जे भी बा मतलब घर जानता नहीं। हम अपन सखी से पूछले ना, हम अपन शादी हमनी के ना भेल है, हम सखी अरे 1 महीना पर अपन मतलब वजह से विदाई भेल है त कहले रहे कि सुहाग रात कैसे मने लता बतैले रहिस ना कि दुल्हा ना हमारे सूट बूट में यहाँ शेरवानी में रिपुल से जो सजावा रही। लेकिन कोनो बात ना, हमनी के त और उनकर से बढ़िया बा। अरे वो लोग पगली तो देख। दुनिया करेला, हमनी के त इतिहास रचाई ना जी। देख प्यार के कोनो मौसम ना होला, प्यार के खुद अपने आप से मौसम बनावल जाला, बुझाता ना। ई ना कि हम ऐसे 4 दिन प्यार करी सजा के या 5वां दिन छोड़ दी, वैसा ना। अरे छोड़ दे हम पूछ लेते नहीं, हमारा टेंशन जन रखो उतना। टेंशन काहे मतलब काहे जे हम टेंशन ना राखी बताई त? पूछ ला हमने पूछन तो दूसरों के हुआ का पूछे ना, बताई ना। अब के पूछे कहिए से के पूछे बहिन प्लस तो अब के पूछी। ठीक बात है, हम जाते नहीं फिर आते नहीं। फिर कहाँ जाएं? लाइट कट गया। लाइट को डूल तो जब तक खाना वाना लेके आएं तो आप एक ही में खाएंगे, आप ही ना करें? आज के बाद रोज डेली एक ही में खाएंगे? हाँ ठीक है, कहीं में खाएंगे। चलो ठीक है चल। कितना अच्छा हमारे हस्बैंड बड़ा। हम सोचले रही ना कि ठीक ना मिली हन कैसन हन कैसन ना कहियो कि बतियौले ही ना रहनी ही गाँव पर, लेकिन बहुत बढ़िया मेरा हमसे बहुत प्यार करेला। ऐसे ही जिंदगी भर हमसे प्यार करत रही तो कितना अच्छा लगे।